पालक की दाल तो आप लोग बहुत बार खइले होखब जा। आज बनावल जी बथुआ के दाल के रेसिपी, जौन कि आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। काहे कि एकदम से देसी अंदाज में, देसी तरीका से हम बनावत जातनी। तो चली जा फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी शुरू कर लिहल जा। तो सबसे पहले हम बथुआ खोट लेतनी, जौन कि हम खेत में आ गइल बनी। साथ में चना के साग भी खोट लेतनी। तो देख सकिन जा फ्रेंड्स, एकदम से ताज़ा हम बथुआ खोट ले बनी। तो सबसे पहले बथुआ के कम से कम 4 से 5 पानी बढ़िया से धुल लिहल जी। तो देखिए फ्रेंड्स, बढ़िया से हम बथुआ के धुल ले बनी। अब चाकू की मदद से बढ़िया से के कटिंग कर लिहल जी। और अभी तक आप लोग हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। अगर यस जी किचन भोजपुरी रेसिपी पे पहली बार आयल बनी, तब प्लीज़ वीडियो के शेयर कर देव जा और वीडियो के कमेंट कर देव जा। तो देख सकें जा फ्रेंड्स, सबसे पहले हमने के साग काट लिहल जी। तेजा आप लोग से बात करते करते हम साग भी काट ले बनी, आप लोग देख सकें जा। वैसे बथुआ में बहुत सारा विटामिन होला फ्रेंड्स, विटामिन सी, विटामिन ए, विटामिन के और साथ में फाइबर भी होला और बहुत मात्रा में आयरन भी पायल जाला। और ये बथुआ में बहुत सारा पोषक तत्व भी पायल जाला, जैसे कि फाइबर, कैल्शियम और साथ में आयरन बहुत मात्रा में पायल जाला फ्रेंड्स। और विटामिन डी भी पावल जाला। तो आप लोग से बात करते करते हम टमाटर काट ले बनी, अब प्याज काट लिहल जा। तो चलिए जा फ्रेंड्स, सारा प्याज के हमने कई तरीके से कटिंग कर लिहल जा। अपना हिसाब से छोटा बड़ा साइज में आप लोग कटिंग कर ले जा। अभी जो हमने के मिर्च भी काट लिहल जी और साथ में हमने के लहसुन भी काट लिहल जी। तो देख सकिन जा फ्रेंड्स, हम मिर्च कटिंग कर ले बनी। अब हमने के जा कुकर के जरूरत बाटे, तेजा हम कुकर ले बनी और जन हमने के साग के बढ़िया से धुल के रख ले बनी जा, कुकर में डाल दिहल जी। तो देख सकिन जा फ्रेंड्स, ते जगह हम पहले से दाल के धुल ले बनी और साथ में थोड़ा सा चना के दाल बा और थोड़ा सा अरहर दाल बाटे। अब ये हमने के टमाटर काट के डाल दिहल जी, साथ में जन हमने के प्याज और मिर्च काट के रख ले बनी जा, ओकरा के भी डाल दिहल जी। हल्दी डाल दिहल जी, नमक डाल दिहल जी। अब ये थोड़ा सा मसाला डाल दिहल जी, मतलब कि सब्जी मसाला, आप लोग सांभर मसाला भी डाल सके नहीं जा। अब एजा हमने के 1 गिलास पानी डाल दिहल जी, ढक्कन लगा दिहल जी। तो चलिए जा फ्रेंड्स, ढक्कन लगा दिहल जा। तेजा हम कुकर में ढक्कन लगा दिल बनी। अब एकरा के गैस पे चढ़ा दिहल जा और 3 से 4 सीटी आवे तक गैस पे ही रह दिहल जी। तो देख सकिन जा फ्रेंड्स, 2 से 3 सीटी आ चुकल बा, 2 गो सीटी और लगा लिहल जा। तो देख सकिन जा फ्रेंड्स, सीटी लाग चुकल बाटे और आप लोग के हम दिखा देतनी। और ये देखिए फ्रेंड्स, हमने के साग बढ़िया से, मतलब कि जौन दाल बाटे बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा। गाँव देहात में एकरा के दाल सागा बोलल जाला और बथुआ के दल पहिता भी बोलल जाला। तो प्लीज़ आप लोग कमेंट करके बताइए कि आप लोग के गाँव देहात में के का बोलल जाला। तो सबसे पहले तेजा हम सारा दाल के, मतलब कि दाल सागा के एगो बर्तन में निकाल ले बनी। अब हमने के तड़का के तैयारी कर लिहल जा। तो सबसे पहले हमने के तड़का वाला पैन लिहल जी और एकरा के गरम होके दिहल जी। अब सबसे पहले हमने के सरसों तेल डालल जी। तेल के बढ़िया से गरम होके दिहल जा, धुआं उठे तक बढ़िया से तेल के गरम होके देवे के बाद अब ये हमने के जीरा डाल देवे के बाद, जीरा जब चटक जाए तब हमने के लहसुन डाल दिहल जी। तेजा हमने के लहसुन डाल दिहल जा। अब देख सकें जा फ्रेंड्स, अब मिर्च डाल दिहल जा, सारा चीज़ बढ़िया से जल जाई तब ये हमने के प्याज डाल दिहल जी। प्याज के हम बारीक कट ले बनी, देख सकें जा आप लोग, बीच में करके चला दिहल जी। तो देख सकें जा फ्रेंड्स, बीच बीच में आप लोग चला देव जा। अब ये हमने के जो टमाटर काट के रख ले बन जा, ओकरा के भी डाल दिहल जी। तो चलिए जा फ्रेंड्स, एकरा के डाल दिहल जा। अब बढ़िया से एकरा के चला के भून लिहल जा। अब ये हमने के थोड़ा सा डालल जी चाट मसाला और थोड़ा सा डाल दिहल जी हमने के मिर्च पाउडर, ऐसे का ही थोड़ा सा जौन कलर बाटे बढ़िया आई। अब देख सकें जा फ्रेंड्स, अभी जो धनिया पत्ता डाल के बढ़िया से के पका लिहल जी। अभी जो हम धनिया पत्ता काट के डाल दिले बनी, आप लोग देख सकें जा, 2 बार चला दिहल जा। और ये देखिए फ्रेंड्स, हमने के तड़का एजा तैयार हो चुकल बाटे। बीच बीच में आप लोग के चलावत रह जा ताकि जौन तड़का बाटे जले नहीं। और ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया हमने के तड़का तैयार हो चुकल बा। चले जा हमने के दल पैता में तड़का लगा दिहल जा। और ये देखिए फ्रेंड्स, हमने के तड़का लग के रेडी हो चुकल बा, बढ़िया से मिक्स कर लिहल जा। और ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया हमने के दाल सग्गा बन के तैयार हो चुकल बा। दल पैता भी बोल सके नहीं जा। और आप लोग के गांव देहात में के का बोलल जाला, प्लीज़ हमके कमेंट करके जरूर बताइब जा। और एक तरह के हमने के एगो थाली में निकाल लिहल जा। तो सबसे पहले एगो प्लेट में हमने के चावल निकाल लिहल जा। और गांव देहात में बड़ा चाव से बूढ़ पुरनिया लोग खाला और अभी भी हम लोग के बहुत ही फेवरेट ही हटे। और जब भी हमने के गांव पे जाने जाए, ये वाला रेसिपी जरूर खानी जा। तो प्लीज़ आप लोग कमेंट करके बताइए जा कि आज के हमारी दल पैता की रेसिपी आप लोग के कैसन लागल है। साथ में हमने के मूली के अचार रख दिल जी। और ये देखिए फ्रेंड्स, कितना टेस्टी हमने के आज के ही दाल सग्गा बन के तैयार हो गई बा, साथ में चावल भी। और अगर आज की वीडियो आप लोग के पसंद आई लोग है फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। ए वीडियो के शेयर कर दे। तो फ्रेंड्स, एजा देख सकनी जा, कितना बढ़िया हमने के ही दाल सगा बन के तैयार हो गई बा, साथ में चावल भी बा और मूली के अचार भी बाटे। और आप लोग के मुंह में पानी आवत हुई कि देख के, तब प्लीज़ जल्दी से जाए जा। और ठंडी के सीजन खत्म होखे वाला बा और 1 साल बाद आप लोग के बथुआ मिली, तो जल्दी से जाए जा, बनाई जा और खाए जा। और प्लीज़ हमके कमेंट करके बताइए जा कि आज के हमारी रेसिपी आप लोग के कैसन लागल। अगर आप लोग की रेसिपी अच्छा लागल होखे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देव जा और कमेंट कर देव जा। और प्लीज़ हमके कमेंट करके बताइए जा कि आप लोग कौना राज्य और कौना देश से वीडियो के देखतन जा, ताकि आप लोग के हम वीडियो में थैंक यू बोल सकी। तो देखिए फ्रेंड्स,
अब एकरा के हम चम्मच से मतलब निकाल लेल बानी और देखिए फ्रेंड्स एकदम टेस्टी टेस्टी हमनी के दाल सग्गा बन के तैयार हो गइल बा। त झटपट जाई जा, बनाई जा, खाई जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिल जी काल एगो नए वीडियो